जानो तनी कि गौनई करावे के बा मनीष सोच चलावो तरे तो खुला उला करा के रखे के चाहिए ना जी। एगो भिखारी ठाकुर जी एगो बड़ा बढ़िया खिलौना लिखले रहले कैसे एक जना एगो नाटक रहे वो नाटक में एक जना कमाए गई रहले बहरा हाँ ना बहरा ना तहरा ममो हो काहे कि तहर नाना कंपनी के जीएम नु हवे उनके कंपनी में गई रहले कमाए। ए बाबूगा अब कमा के जब 10-12 बरिस पर आइले तो देखले कि घरे एगो लड़का खेलता हौसने को लड़का खेलत रहे हौसने। अरे बूढ़ लड़का नहीं खाता बूढ़ आदमी टी शर्ट पहनेला देखो टी शर्ट पहने कबो कबो हाफ पैंट पहन के घूमे ले काले तो हॉगीज पहले रहो ए बाबूआ आ जब जे देखले कि लड़का खेलता तो कहले का हो रे 12 बरिस पर हम कमा के आइल बानी आई दुआर पर लड़का ई केकर हो बताओ ना तो घर में जुल्मे बा बताओ केकर लड़का हो बताओ। अब वो इंटर फेर में लागल बनी खेत जोत लड़के बोल एकर फेर में मत पड़ी काली हम बोझा बानी बहुत रुके खेत जोतल के खेत बोले फिर में मत रही हम खाली बोझा लेके घींची उहे आके कहता रे कि अरे 12 बरिस पर पिया मोरा आइले अरे 12 बरिस पर पिया मोरा आइले अरे पिया मोरा आइले अरे गोदी तो खेलेला हरिलवा गोदी में खेलेला हरिलवा गोदी में 12 बरिस पर पिया मोरा आइले 12 बरिस पर पिया मोरा आइले गोदी में अरे गोदी में खेलेला हरिलवा गोदी में खेलेला हरिलवा गोदी में। और अतिया कहते के राजा जी तू तो नाती कमाए के फेर में पड़ल बारो 10-10 साल पर आइल आवतारो अगर हम अपन गोर हाथ ना चलौले रहती तो बंस के मुंह नाती तू ना देखत देखो अब पापा कहाए से मतलब राखो फॉर्म भरे से मतलब मत राखो के फॉर्म किनल के फॉर्म भरले फिर मत रहो नौकरी तहार लागल नु कहतिया औरतिया हर चाहे पिया परम चाहे रे करी आइबो चाहे पिया परम चाहे रे करी आइबो इत देवरू के खेलेला होरिया देवरू के खेलेला होरिया देवरू के। लेकिन कहे का बा अरे सोहर गवा बलमा दुआर पर सोहर गवा बलमा अरे भइले सुंदर ललना सोहर गवा बलमा दुआर पर सोहर गवा बलमा अरे भइले सुंदर ललना।